सोचें, अगर ज़मीन अचानक घूमना बंद कर दे तो क्या होगा? क्या आप अपने कदमों पर खड़े रह पाएंगे या एक सेकंड में 1000 मील फी घंटा की रफ्तार से उछल जाएंगे? समंदरों में मॉन्स्टर तूफान, आसमान पर अजीब आंधियां और हवा में उड़ती हर चीज़, ये सब आपकी आंखों के सामने होगा। लेकिन याद रखें, ये तो सिर्फ शुरुआत है। तो आज की उर्दू इन्फोग्राफिक्स की एपिसोड में हम यही असल खौफनाक कहानी को जानेंगे। तो चलिए शुरू करते हैं। हम रोज़ाना ज़मीन की गर्दिश से फ़ायदा उठाते हैं, जैसे दिन और रात का होना, मौसम का बदलना और ज़मीन का मौसम को खुशगवार रखना। ज़मीन ने 4.5 अरब साल पहले घूमना शुरू किया था और तब से अभी तक ज़मीन रुकी नहीं, क्योंकि खला में कोई ऐसी चीज़ नहीं है जो ज़मीन को रगड़ दे या उसे रोक दे। अलबत्ता वक्त के साथ साथ इसकी रफ्तार आहिस्ता आहिस्ता कम हो रही है। अब सोचें कि अगर ज़मीन अचानक रुक जाए तो क्या होगा? सबसे पहले फौरी झटके आएंगे और फिर मिनटों, घंटों और दिनों में एक तबाही का सिलसिला शुरू हो जाएगा। अगर कोई शख्स खित्ता अस्तवा यानी इक्वेटर के करीब बैठा हो, इक्वेटर कहा जाता है जमीन के बिल्कुल दरमियानी हिस्से को, तो अगर कोई शख्स इक्वेटर के करीब बैठा हो, उसकी कुर्सी और इर्द गिर्द की रेत 1000 मील फी घंटा की रफ्तार से फेंक दिए जाएंगे। अगर वो किसी तरह बच भी जाएं, तो फिर गाड़ियां, जानवर और हर वो चीज़ जो ज़मीन से जमी नहीं हुई तेज़ी से इसकी तरफ उड़ती आएंगी। खुशकिस्मती से ज़मीन की कशिश शकल यानी ग्रेविटी सबको खला में जाने से रोक देगी, लेकिन सब कुछ मशरकी सिमत में दौड़ता रहेगा जब तक कि रगड़ उसे आहिस्ता आहिस्ता रोक ना दे। अगर आप शुमाली या जनूबी कुतब पर हैं तो शुरू में शायद आपको एहसास भी ना हो कि ज़मीन रुक गई है, क्योंकि वहाँ हरकत ना होने के बराबर होती है। अब फ़र्ज़ करें सब चीज़ें उड़ने के बाद रुक गई हैं, ज़मीन पर हर तरफ मलबा बिखरा हुआ है और आप किसी मौजे से ज़िंदा बच गए हैं। लेकिन ये सुकून ज़्यादा देर तक नहीं रहेगा। ज़मीन तो रुक गई होगी, मगर फ़िज़ा अपनी रफ्तार से चलती रहेगी। इसकी वजह से ज़बरदस्त आंधी और तूफ़ान आएंगे जिनकी रफ्तार भी तकरीबन 1000 मील फी घंटा होगी। खित्ता अस्तवा यानी ग्रेविटी से दूर जाने पर हवा की रफ्तार कुछ कम होगी, लेकिन फिर भी जिंदा रहना मुश्किल होगा। हवाओं की रफ्तार कम होकर गैर मुहल्लिक सतह तक पहुंचने से पहले ज़मीन पर मौजूद ज़्यादातर कुदरती और इंसानी तामीरात तबाह हो जाएंगी, क्योंकि वो चंद सौ मील फी घंटा से ज़्यादा की रफ्तार वाली हवाओं को बर्दाश्त नहीं कर सकती। हमारी ज़मीन पर रिकॉर्ड किया गया सबसे तेज़ झोंका सिर्फ 250 मील फी घंटा के करीब था और सबसे ताकतवर समुद्री तूफ़ान की हवाएं सिर्फ 150 मील फी घंटा तक पहुंचती हैं। जब हम इन तूफ़ान की तबाही देखते हैं तो फिर इसको 10 गुना बढ़ा कर सोचते हैं तो अंदाज़ा होता है कि सूरत हाल कितनी ख़तरनाक हो जाएगी। ये हवाएं ना सिर्फ तेज़ रफ्तारी से पूरी ज़मीन पर दौड़ेंगी, बल्कि वक्त के साथ अजीब तब्दीलियां भी लेकर आएंगी। जब हवाएं थम जाएंगी तो आम मौसम के निज़ाम में ज़बरदस्त तब्दीली आ जाएगी। ज़मीन का घूमना ही कॉरियोलिस इफेक्ट पैदा करता है, जो हवा के बहाव को एक ख़ास सिमत देता है। यही हरकत और सतह पर पैदा होने वाली रगड़ ऐसे मौसम बनाती है जैसे समुद्री तूफ़ान। इसलिए अगर ज़मीन रुक जाए तो अब कोई हरिकेन नहीं होंगी। हरिकेन यानी आसाबी हवा या आसाबी तूफ़ान, जो कि एक मस्बत बात है, मगर इस नए रुके हुए सैयारे पर जिंदा रहना फिर भी हद से ज़्यादा मुश्किल होगा। पहला मसला ये होगा कि ज़मीन पर मौजूद सारे समंदर और पानी अपनी जगह बदल देंगे। जब ज़मीन रुकी होगी तो पानी बाकी सब चीज़ों की तरह हरकत करता रहेगा। इससे मॉन्स्टर सुनामियाँ और बहुत बड़ी लहरें उठेंगी जो हर बरआज़म पर फैल जाएंगी और कुछ वक्त के लिए हमारी ज़मीन को एक पानी की दुनिया बना देंगी। ये हज़रत नूह की कश्ती की कहानी से भी कहीं ज़्यादा शिद्दत वाला मंजर होगा, लेकिन हकीकत ये है कि अगर बहुत बड़ी कश्ती भी हो और उस पर मौजूद हर जानवर के 2-2 जोड़े सवार हों, तब भी वो इन सैकड़ों फीट बुलंद लहरों से बच नहीं पाएंगे। और अगर आप समझते हैं कि 100 फीट ऊंची लहरें ही खतरनाक हैं, तो ये कुछ भी नहीं उन कुदरती आफात के मुकाबले में जो ज़मीन के अचानक रुकने से शुरू होंगी। ज़मीन की प्लेट्स इसके पिघले हुए अंदरूनी हिस्से पर मौजूद हैं और आहिस्ता आहिस्ता हरकत करती हैं। यही हरकत पहाड़ों और वादियों को जन्म देती है। लेकिन अगर ज़मीन रुक भी जाए और ये प्लेट्स अपनी पुरानी रफ्तार से हरकत करती रहें, तो ज़लज़ला और आतिशफ़िशां ऐसे पैमाने पर फट पड़ेंगे जो इंसान ने पहले कभी नहीं देखे। प्लेटों के टकराने से ज़मीन की तह फट जाएगी और गहरे झटके पूरी ज़मीन पर फैलेंगे। घनी समुद्री प्लेट्स हल्की बराज़मी प्लेटों के नीचे धंस जाएंगी, जिससे बड़े पैमाने पर लावे के फटने और आतिशफ़िशां धमाकों का आगाज़ होगा। लावा पूरी ज़मीन पर बहने लगेगा और फ़िज़ा धुएं और गर्दो गुबार से भर जाएगी। ज़मीन की सतह पर बढ़ने वाले ये ज़ख्म और गड्ढे बिल्कुल दोज़ख के मंजर जैसे होंगे और ये तबाही अभी ख़त्म नहीं होगी।
اب ہم اس زمین پر کئی گھنٹے گزار چکے ہیں جو اچانک رک گئی تھی۔ لہریں تھم چکی ہیں، ہوائیں رک چکی ہیں اور زمین کسی نئی حالت توازن پر آ گئی ہے۔ لیکن اب اصل عجیب اور خوفناک چیزیں شروع ہوں گی۔ اس وقت تقریباً زمین پر ہر جاندار ختم ہو چکا ہوگا سوائے ان چند انواع کے جو قدموں پر رہتی ہیں، جیسے پینگوئنز یا آرکٹک میں موجود بہادر سائنسدان۔ لیکن بدقسمتی سے ان میں سے بھی زیادہ دیر کوئی زندہ نہیں رہ سکے گا۔ زمین کے تمام موسموں کے نظام بدل جائیں گے۔ ہوائیں خطۂ استوا سے قطبوں کی طرف چلنے لگیں گی۔ اس کا براہ راست اثر بارش پر پڑے گا۔ بارانی جنگلات خشک ہو جائیں گے اور صحرا سیلاب میں ڈوب جائیں گے۔ حیران کن بات یہ ہے کہ زمین کے رکنے کے بعد سب سے بہتر رہنے کی جگہیں کینیڈا اور سائبیریا کی جمے ہوئے علاقے ہوں گے۔ فی الحال یہ علاقے شدید سردی اور کم بارش کے باعث رہنے کے قابل نہیں ہیں، لیکن بدلتے موسموں کی وجہ سے یہ پگھلنے لگیں گے اور یہاں موسم زیادہ سٹیبل ہو جائے گا۔ تاہم آنے والے دنوں میں ایک اور بڑا مسئلہ پیدا ہوگا جو ان تمام باتوں کو بے معنی کر دے گا۔ جب زمین گھومتی ہے تو اس سے ایک قوت مرکز پیدا ہوتی ہے جو سمندروں کا پانی خطۂ استوا کی طرف کھینچتی ہے۔ اس کی وجہ سے خطۂ استوا پر سمندر کی سطح ارتھ پولز کے مقابلے میں تقریباً 13 میل زیادہ ہے۔ لیکن جیسے ہی زمین گھومنا بند کرے گی تو یہ قوت ختم ہو جائے گی اور پانی پولز کی طرف بہنے لگے گا۔ خطۂ استوا پر سمندر کی سطح تقریباً 5 میل نیچے چلی جائے گی اور پانی قطب شمال اور قطب جنوب کی طرف بڑھ جائے گا اور وہاں کی باقی زمین کو اپنے اندر دفن کر لے گا۔ یہ نئے سمندری پولز سے پھیلتے ہوئے شمالی نصف کڑا یعنی اسپین تک اور جنوبی نصف کڑا یعنی ارجنٹینا کے آخری سرے تک پہنچ جائیں گے۔ لیکن خطۂ استوا کے قریب سمندر کا پانی پیچھے ہٹنے سے ایک نیا عظیم براعظم ابھر آئے گا جو پوری زمین کے گرد ایک دائرے کی شکل اختیار کر لے گا اور دونوں نئے قطبی سمندروں کو ایک دوسرے سے جدا کرے گا، اور یہ نیا براعظم ایک بنجر خطہ ہوگا جس میں نہ پودے ہوں گے نہ جانور، کیونکہ یہ کروڑوں سال سے پانی کے نیچے ڈوبا ہوا تھا۔ عام حالات میں زندگی آہستہ آہستہ اس نئے براعظم پر واپس آ جاتی، لیکن چونکہ ہوا اور پانی کی تباہ کن حرکت میں زیادہ تر جاندار ختم ہو چکے ہوں گے، اس لیے اس عمل میں بہت زیادہ وقت لگے گا۔ البتہ زمین ہمیشہ کسی نہ کسی طرح راستہ نکال لیتی ہے، اس لیے سب سے پہلے جراثیم اس نئے براعظم پر بسیرا کریں گے، پھر فنگس جیسے ابتدائی جاندار۔ لیکن بدقسمتی سے زمین کے نہ گھومنے کی وجہ سے اور دن کی لمبائی میں تبدیلیاں آنے کی وجہ سے ان مضبوط ترین انواع کے لیے بھی زندہ رہنا مشکل ہوگا۔ زمین کا گھومنا ہی دن اور رات پیدا کرتا ہے۔ جب یہ رک جائے گی تو دن اور رات پھر بھی موجود ہوں گے، لیکن بہت زیادہ لمبے، کیونکہ زمین اب بھی سورج کے گرد چکر لگاتی رہے گی۔ سال کی لمبائی وہی رہے گی، فرق یہ ہوگا کہ ایک دن پورے سال کے برابر ہوگا۔ مطلب یہ کہ زمین کے ہر حصے کو 6 ماہ سورج کی روشنی اور 6 ماہ اندھیرا ملے گا۔ آخر کار حقیقت یہ ہے کہ زمین ہمیشہ کے لیے نہیں ہے، چاہے وہ آہستہ آہستہ گھومنا بند کرے یا سورج کی آگ میں جل جائے۔ ایک دن یہ دنیا ختم ہو جائے گی، لیکن ابھی کے لیے زمین گھوم رہی ہے، موسم دن رات چل رہے ہیں اور یہی چیز ہمیں زندہ رہنے کے قابل بناتی ہے۔ اس لیے جب تک یہ سب کچھ ہے ہمیں اپنی زمین کی حفاظت کرنی چاہیے، کیونکہ یہی واحد ہمارا گھر ہے۔ تو آج والی ویڈیو میں صرف اتنا ہی۔ میں ملوں گا آپ سے نیکسٹ والی ویڈیو میں کسی نیکسٹ ٹاپک کے ساتھ۔ خدا حافظ۔